बुधवा तो मुझे जिगरी दोस्त शरफ अड शहर में मोटी रहेवा बता रहे हाँ कुमा कहीं से आजिया भी यही कंदा से जो न जे मथा गुलन जू पतियूं ने गोलियूं वसदियूं ने मथा गोलियूं वञो उनखे अध वाट ताईं पूरो करे अचो ये मुझे पिस्टल से मार जाए से बन अॼु सालनि खां पोइ हैदर सां मुलाक़ात थींदी ॾाढो ख़ुशि थींदो बाक़ी ॾिसी अची तो यो होशियार थी जो या अल्लाह है केड़ियूं आफ़तूं वॾी मैं अदान है वो तार त्योहार से इनकी इज्जत सां बेइज्जती कई तव्हां केरु आहियो केरु न आहियो मां तव्हांखे नथो सुञाणियां पर हिकु परदेसी माण्हू सां इहो सलूक तव्हांजो ठहे नथो हाणे ई मां ॻोठ में देरि रखा तव्हां इहा आदत कई बीठा मूं सां आदत तो दी मां कंदुमि ई वठ हाँ एक गोली में पूरो थियो अदा हल त महफिल जो मज़ो वठणी बता रहे शराब पूरो थियो महफिल जो बंदोबस्त कर थी दो महफिल जो मज़ो भी थी दो इन खां पहिरियों ॿ टे विस्कियूं घुरायो त कुझु मज़ो कयूं अॼु गानो बि तोखे मां पंहिंजी आवाज़ में ॿुधाईंदुमि बता शुरू क्यों महफिल ये तो वॾी महफ़िल मचाए वेठा आहिनि नवीं जेठ बजा को बता तो लस्सी में सब चल लगो पियो इन्हीं को नुकसान किया बता रहे शरफ हाँ शायद भी पूरा थियो मोहम्मद बाबा दोस्त न गद्दार तो जड़ी गद्दार के हथियार सा न ये जेका शेर छॾे ॻोठ में आहिनि गद्दार उहो ई निकिता हाणे त न आहे रहणो ठीक है